अस्सलाम वालेकुम नाजरीन, मैं हूं क्या सलीम मीर और आप देख रहे हैं अल्लाह टीवी। उम्मीद करता हूं आप सब लोग खैरियत से होंगे, दुनिया के जिस कोने में भी होंगे अल्लाह की हिफ्ज़ ईमान में होंगे इंशाअल्लाह। हाँ जी, आज क्या हुआ जी अदालत में, वो आपके साथ हम शेयर करते हैं। आज जी इस्लामाबाद डिस्ट्रिक्ट सेशन अदालत में सीनियर सिविल जज मोहम्मद आमिर अजीज़ के रूबरू सारा इनाम कत्ल केस की समाअत हुई। पुलिस ने अयाज़ अमीर को एक रोज़ा जिस्मानी रिमांड के बाद अदालत में पेश किया और मज़ीद 5 रोज़ा जिस्मानी रिमांड की इस्तदा की। पुलिस के तफ्तीशी अफसर ने अदालत को बताया कि रात को अयाज़ अमीर से तफ्तीश की है। मुलजिम शाहनवाज का इनसे रब्ता हुआ था। मकतूला का वालिद भी इस्लामाबाद पहुंच गया है। मतलब सारा के जो वालिद हैं वो भी इस्लामाबाद अब पहुंच गए हैं। अयाज़ अमीर की जानिब से एडवोकेट बशारतुल्लाह, निसार असगर और मलिक ज़ाफ़रान ने वकालतनामे जमा करा दिए। वकील बशारतुल्लाह ने कहा कि ये मुकदमा 23 सितंबर को वाक़े के 3 घंटे के बाद दर्ज हुआ। अयाज़ अमीर का इस केस से कोई ताल्लुक़ नहीं है। पुलिस अदालत को अभी तक नहीं बता सकी कि किस सबूत के तहत अयाज़ अमीर को गिरफ्तार किया गया। उन्होंने कहा इंग्लैंड से अगर बंदा आ रहा है तो वो इस केस का गवाह नहीं। अयाज़ अमीर अपने घर चकवाल में था, इसलिए उसने पुलिस को इतला दी। 35 साल से अयाज़ अमीर का इस घर से कोई ताल्लुक़ नहीं। हमारी इस्तदा है कि सरेदस्त अभी कोई सबूत मौजूद नहीं है, हमें जो है मुकदमे से डिस्चार्ज किया जाए। अच्छा जी, फिर सरकारी वकील ने कहा कि ये सारी बातें ट्रायल की हैं, रिमांड स्टेज पर देखा जाए कि क्या सबूत आए हैं। कल मकतूला के वालिदैन आए हैं, उन्होंने तदफीन भी करनी है। अभी तक अयाज़ अमीर का व्हाट्सएप पर रब्ता हुआ वो सबूत है। अगर हमें खुद भी लगता है अगर ये बेगुनाह है तो हम डिस्चार्ज कर देंगे। अयाज़ अमीर को नामजद भी वालिदैन ने किया है। जज साहब ने पूछा कि अयाज़ अमीर को किसने नामजद किया, वो किधर हैं। सरकारी वकील ने बताया कि वो मकतूला के चचा हैं और पाकिस्तान में मौजूद हैं। जज साहब ने पूछा कि आपके पास और क्या सबूत मौजूद हैं। सरकारी वकील ने जवाब दिया कि मकतूला के कत्ल के बाद मुलजिम का अपने वालिद से रब्ता हुआ है। सरकारी वकील ने भी कहा कि मकतूला के वालिदैन के पास सारे सबूत हैं। वकील बशारतुल्लाह ने कहा कि पुलिस एक बटन दबाए तो CDR निकल आती है। वालिद का बेटे से रब्ता वकूआ के बाद हुआ है। अगर बाप का बेटे से रब्ता हो जाए तो क्या दफ़ा 109 लगती है? फिर तो पुलिस जिससे रब्ता हुआ उनको मुलजिम बना देगी। पुलिस खुद कह रही है बेगुनाह हुए तो डिस्चार्ज कर देंगे, लेकिन इतने दिन गिरफ्तार रखा जिससे जग हसाई हुई, इसका जिम्मेदार कौन है? अयाज़ अमीर के वकील ने कहा अभी पुलिस सबूत इकट्ठे कर रही है और अयाज़ अमीर को गिरफ्तार कर लिया गया है। मकतूला के वालिदैन का कोई बयान भी नहीं है। पुलिस बंदा गिरफ्तार करके सबूत ढूंढ रही है। हमारी इस्तदा है अयाज़ अमीर को मुकदमे से डिस्चार्ज किया जाए। सरकारी वकील ने कहा व्हाट्सएप कॉल का CDR नहीं आता, मोबाइल फ़ोन को फ्रांसिक के लिए भेज दिया है। वकील बशारतुल्लाह ने कहा जब सबूत आ जाएं तो फिर वारंट लेकर आ जाएं और गिरफ्तारी कर लें। सरकारी वकील ने कहा हमने सबूत बनाने होते तो बना देते, ईमानदारी से काम कर रहे हैं। वकील बशारत ने कहा आपकी ईमानदारी ये है कि मेरे मौकल 4 दिन से हथकड़ी में खड़े हैं। तो ये टोटल हुआ जी। आज जो तमाम दलाइल हुए वो मैंने आपके सामने रख दिए हैं। इसमें बहुत सी चीज़ें जो हैं वो मशकूक लग रही हैं। एक ये कि शाहनवाज का एक ही घर के अंदर रहना। अब आप अपने ज़रा सोचें कि हम लोग अगर अपने घरों के अंदर हों तो कोई व्हाट्सएप के ऊपर ये चीज़ें आपस में चैट करता है घर के अंदर रह के? बहुत कम ऐसा देखने में आता है या होता होगा। जिस तरह उनकी वालदा ने बयान दिया जी कि उन्होंने शादी का जो है वो बात की और मुझ तक जो है मैसेज पहुंचाया, तो ये बड़ी एक अजीब सी बात है। फिर उसके बाद अयाज़ अमीर का कोई लेना देना नहीं था, ना आना जाना था। और फिर उसके बाद जो अयाज़ अमीर ने कल तमाम बातें की हैं और अदालत में बताया है कि जब ये वाक़या हुआ है तो उसी वक्त मैंने अपनी बीवी को कहा है कि इसको बांधो और ये भागने ना पाए। तो मेरा ख्याल से पॉजिटिव चीज़ें ही जा रही थी अयाज़ अमीर की तरफ। और अभी जो आज ख़ास इंकशाफ हुआ है वो इस चीज़ का हुआ है कि वकील साहब कह रहे हैं कि तमाम शवाहिद जो हैं वो मकतूला के वालिदैन के पास हैं। आज जो ये जुमला बहुत अहमियत का हामिल है कि वकील साहब ने किस बेस पे ये बात की है
کہ تمام ثبوت جو ہیں وہ مقتولہ کے والدین کے پاس ہیں۔ اب اس میں مزید کیا پیش رفت ہونی ہے اور وہ کون سے ثبوت ہیں جو سارہ کے والدین کے پاس ہیں، اور یہ باقاعدہ پلاننگ سے مرڈر ہوا ہے نہیں ہوا ہے، یہ تو اب تمام تفصیلات جو ہیں وہ سامنے آئیں گی۔ باقی افسوسناک واقعہ ہے، بڑے سوال اٹھتے ہیں، ظاہری بات ہے جی، سوشل میڈیا ہے، جتنے منہ اتنی باتیں۔ اب لوگوں نے کل سے ایک نیا وہ چلایا ہوا ہے کہ جی اس کی شادی کیوں نہیں ابھی تک ہوئی تھی 35 سال۔ بھائی آپ لوگ مامے لگتے ہیں، وہ 50 سال کی ہو گئی اگر خاتون اور اس نے شادی نہیں کی، تو آپ کا اس سے اس کی زندگی کے اندر اس کا کیا تعلق ہے کہ اگر اس کی شادی پہلے نہیں ہوئی تھی؟ تو یہ اسٹوپڈ سے سوال نہ کیا کریں، انسان کی اپنی جو علمی قابلیت ہوتی ہے وہ پتہ چلتی ہے۔ آپ کا یہ سوال اٹھانے کا مقصد ہے سوشل میڈیا پہ کہ جی 35 سال عمر ہوگی اس نے شادی نہیں کی، تو پھر اس کا مطلب آپ لوگ خوش ہیں جو بچوں کی 13 سال کی عمروں میں شادیاں ہو رہی ہیں، پھر اس سے آپ لوگ مطمئن ہوں گے نا؟ یہ ان کی لائف ہے، وہ باہر کے ممالک میں زیادہ تر لوگ جو ہے زیادہ ایج میں ہی شادی کرتے ہیں۔ اس کی وجہ یہ ہوتی ہے وہ زندگی میں کامیابیاں حاصل کرتے ہیں، آگے بڑھنے کی کوشش کرتے ہیں۔ کیا وجہ ہے کہ اس وقت پوری دنیا میں اچھے سے اچھے جو سائنس اور ٹیکنالوجی میں ترقی ہو رہی ہے وہ یہی لوگ کر رہے ہیں، کیونکہ ان کا ہی دماغ ان چیزوں کے اوپر جاتا نہیں ہے۔ وہ سب سے پہلے زندگی میں کامیابی جو ہے اس کو حاصل کرتے ہیں، پھر اس کے بعد شادی کر لیتے ہیں۔ اس میں تو کوئی اتنا بڑا ایشو نہیں ہے یا بات نہیں ہے۔ لیکن جو سارہ کے حوالے سے چیزیں ہمارے سامنے آئیں، جو باقی صحافی دوست ہیں انہوں نے بتایا کہ بہت ہی اچھی خاتون تھیں، بہت ہی اچھی خاتون تھیں، نمازی تھیں اور ریڈر تھی، بہت اچھی ریڈر تھیں، ہمدرد تھیں، اور بہت سا پیسہ جو ہے شاہ نواز کو دیا بھی گیا۔ خیر جو بھی آئی، اب اللہ بہتر جانتا ہے، یہ کیس کی پرتیں آہستہ آہستہ جیسے کھلیں گی تو تمام حقائق جو ہیں وہ آپ کے سامنے آئیں گے۔ اور اس کے بعد جو شک و شبہ تھا ایاز امیر کے اوپر، آج وہ جج صاحب نے ماشاءاللہ بہت اچھی باتیں کی کہ جب کوئی چیز موجود ہی نہیں ہے، اگر کوئی کسی کو میسج کر دیتا ہے اس بیس پہ آپ جو ہے بندے کو گرفتار کر لیتے ہیں، یہ تو کسی قسم کی کوئی تک ہی نہیں بن رہی نا۔ تو بہت اچھا کیا، ان کو رہا کیا، ان کی ایج بھی بہت زیادہ ہے، تو میرے حساب سے بڑا اچھا یہ فیصلہ جو ہے وہ عدالت کی طرف سے آج آیا ہے۔ لیکن بات وہی ہے کہ جو گناہ گار ہے انشاءاللہ اللہ تعالیٰ اس کو ضرور سزا دے گا، اور کیفر کردار تک بھی وہ ضرور پہنچے گا اور سامنے ضرور آئے گا انشاءاللہ۔ اس کے اندر جس طرح مزید ڈیولپمنٹس ہوتی ہیں آپ کے ساتھ میں ضرور شیئر کروں گا۔ اپنا اور اپنے پیاروں کا خیال رکھیں، اور جو پیارے نہیں بھی ہیں ان کا بھی خیال رکھا کریں۔ اللہ حافظ۔ کیا میں بیان کروں، کیا اس کا کسی پہ یہ بیتے ایسی چیز، اور ایسا بہت ہی دل کو ہلا دینے والا۔ آپ کا ڈیلی یا ویسے آنا جانا تھا یہاں پہ؟ شکریہ سر۔ یہ بھی کہا جا رہا ہے کہ شاہ نواز جو تھا وہ نشے میں تھا، نشہ کرتا ہوا تھا۔ یہ تو میرے خیال یہ سارے وہ ڈیٹیل چیزیں اس کے بارے میں اپنے کیا کہوں، میں تو صرف یہ کہہ سکتا ہوں کہ ایسا واقعہ کسی کے ساتھ پیش نہ، اور یہ صدمہ کسی کو اٹھانا نہ۔ بہت شکریہ، بہت شکریہ، بہت شکریہ۔